बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सौम्याच्या भुरग्यान मरी एकच बेहाडली आणि ती पवित्र आत्म्यावर गर्भेत झाली. न मान मरिये कृपेन वरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या माया माफिया खाते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आबळे सोम्याची साखर तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे ते जाऊ. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या माया माफिया खाते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. भाग्यवंती देवाचे माया बसवत विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्या कमी पावसांच्या खातीर मागिया ये सम्या भडव्यान बरी खबर तुझ्या पुतान ख्रिस्तान मनुष्यपण घेतले आम्ही जाणा त्याच्या कष्ट आणि कुसरवी जीवनपणाच्या आनंद आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने मत्ता त्याच ख्रिस्त आमच्या सम्या मरी पाहत आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक देवा गेल्या भडव्या म्हज्या राखण्या सर्गींच्या दयेन म्हाका दिलाय तुझ्या ताब्यान म्हजे मोत जोडाय म्हाका राख सांभाळ आणि सलय आमेन. शासनाचो विषय गीतांका येसुम्या आणि निरंतर प्रकाश संचय समाधाने ते विषय आमेन. आमचे बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमकां येव तुझी खुशी जशी सरकार जाता तशीच या संसारान जाव. आमचो दिसपट्टो त्रास आणि आमी आमचे चुकल्या बक्षिता तशांची आणि आमकां थाळ्यान पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार आमेन. न मान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या माया माफिया खाते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. न मान मरिये कृपेन भरले समी तुझे सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या माया माफिया खाते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. न मान मरिये कृपेन भरले समी तुझे सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या माया माफिया खाते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक एक घडी भोर आमचे माईक अनम्यूट कर सगळे सांगता मिळून घट्ट तळा स्तुती करूया. हालेलुया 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 यार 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 शीरला बरादी बरा शीरला बरा बरा दिगिर बरादी बरा शीरला बरा दिगिर बरादी बरा शीरा बरा दिगिर बरादी बरा शीरला बरा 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 रिया शीरला बरादी बरा शीरा बरा दिगिर बरादी बरा शीरा बरा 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 हालेलुया हालेलुया Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Shira bara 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 bara. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Stuti, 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 stuti. Hallelujah, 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 hallelujah.
hallelujah. Shra bara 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 bara. Hallelujah, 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 hallelujah. गट्टतळा स्तुती करूया, गट्टतळा स्तुती करूया. YouTube वर असले गट्टतळा स्तुती करूया. Hallelujah, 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 hallelujah. जेसू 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 जेसू. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah. Jesus, Jesus. Psalm 107, 13, 14. आपल्या कष्टांत आणि सर्वेस्परा कुलमरलो आणि त्यांच्या आघातांतली ताणे तांकां निवारले. आज आम्ही आमच्या आकांतांत ताका उलो मारल्यार तो आमकां आमच्या आकांतांत निवारता. तो आमकां आमच्या कष्टांत तो आमकां भायर काडटा. पेद्रून जस्ट सांगले, सोम्या म्हाका बाचाव कर. जेजून तत्क्षणात ताचो हात दिलो ताका. जेजून तत्क्षणात ताका उखल धरले. Isaiah 41:10. भियेनाका, भियेनाका, हांव तुजे सवाय आसा, हांव तुजे सवाय आसा. घाबरनाका, हांव तुजो देव, हांव तुजो देव. तू नीज देवाचेर भरवसो दवरना जाय. तुज्या कष्टान तू जिव्या देवाक उलो मारताय, जिव्या देवाक उलो मारताय. अब्राहम, इसाक, जाकोबसो तो जिवंत देव तो. अब्राहमाक उर म्हणल्या त्या गांवांतल्यान भायर हाड. एक व्हडले राष्ट्र आणि भावार्थसो बापय, व्हडल्या संततीचो बापय केल्लो तो जिवो देव. आम्ही त्या जिव्या देवाक उलो मारता. जाकोबाक इस्रायल म्हणले नाव दिवन एक व्हडले राष्ट्र केल्लो तो देव, तो जिवो देव. आज हांवें म्हज्या कष्टान ताका उलो मारतना तो म्हाका जाप दिता, तो म्हाका सुटका दिता. तो देव तो. जेन्ना ताची परजा इजिप्तान गुलामपणांत आसले, रोडोन आसले, ताची बोब ताणें ऐकली. ऐकली. तो ऐकता, तो ऐकता. तुवें गुठान रडलें ताका ऐकता, तुवें व्हडल्यान रडलें ताका ऐकता. हांवें तुका कोणा एका व्यक्तीक लेफ्ट दोंपराच्या गांठीन दूख आसा, कोणा एका व्यक्तीक सकयल गांठी कडेन भितरल्या सायडीन जळटा, जळल्या परी जाता. जावंक पुरो तुका थंयसर स्किनाचे कितें समस्या आसा, जावंक पुरो थंयसर हुरुरे पडल्या परी जाला. जेजू तुका ह्या घडये स्पर्श करता. काळोखांतली, अंधकारांतली ताणें तांकां भायर काडली. तांच्यो सांखल्यो ताणें तुटयल्यो. आज म्हजे आनी तुजे सांखले तो तुटयता, तो तुटयता. जेन्ना आमी स्तुती करता तेन्ना आमच्यो सांखली तुटोन पडटात. मोगाच्यानो तुटोन पडटात. आमच्यो सांखली तुटोन पडटात. कित्याक आमी जिव्या देवाची स्तुती करता. आमी जिव्या देवाची स्तुती करता. आमी त्या देवाची स्तुती करतना आज आमच्यो हर एकल्याच्यो संखली तुटोन पडत.
आम्ही सगळे परत एक पटी आमचो माईक अनम्यूट करूया. जेन्ना पाऊल आणि सिलास त्या बंदेत असले, Acts of the Apostles chapter 16 आजवाशिया आणि निहाळ्या तांकां बांदून घाल्ले, सांकलेनी बांदून घाल्ले, बंदेसळाची दारां बंद केल्ली. त्या परिस्थितीर पाऊल आणि सिलासान सांगात म्हणून स्तुती करूंक सुरू केली. उरले सगळे कैदी तांकांच पळोवंक पडले, आमकां पिशें लागला म्हणून. तांचे मते हे दोग जण स्तुती करूंक लागले. हे दोग जण स्तुती करूंक लागले. म्हज्या मोगाच्यानो, आज आम्ही 100 लोक या झूमाच्या मागण्यार, या युट्यूबाचेर मागण्यार जॉइन जावन आसा. आज आम्ही एक एकल्यानी स्तुती करतना जशें पाऊल आणि सिलासान त्या बंदेसळान स्तुती करतना कशें तांच्यो सांकली तुटून पडल्यो, त्या बंदेसळाची दारां उगडली. आज तांणी दोघांनी स्तुती करतना जर तितले जालें तर आज आम्ही स्तुती करतना कितले व्हडली अजापां जायनात. आम्ही स्तुती करतना कसल्यो सांकली तुटून पडनात. आम्ही त्याच देवाची स्तुती करता न्ही. तर परत एक पटी आमच्या माईक अनम्यूट करूया आणि 1-2 मिनिटां कंटिन्यू आमचे माईक अनम्यूट करूया. दोळे दंप्या, कोणाक पळोवचे नाका, जिव्या देवाक अनुभव कर, स्तुती करूया. हालेलुया, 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 हालेलुया. शाराला बरा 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 हालेलुया, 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 हालेलुया. माईक अनम्यूट कर, स्तुती करा, स्तुती करा, स्तुती करा, स्तुती करा. तुझ्या भुरग्याचे जेसूचा आशीर्वाद देऊन येऊ या घडी. हालेलुया, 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 जेजू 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 हालेलुया, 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 हालेलुया. बरा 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 बरा. हालेलुया, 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 हालेलुया. ये पवित्र आत्म्या तुझ्या नावान देवनी या सगळ्या तुझ्या भुरग्याक हेरांड कर पवित्र आत्म्या. या सगळ्या भुरग्यांक आमच्या कृपेन भर पवित्र आत्म्या. ये पवित्र आत्म्या देवनी जेजूच्या नावान देवनी, जेजूच्या नावान देवनी पवित्र आत्म्या. जेजूच्या नावान स्पर्श कर पवित्र आत्म्या. शिराला बरा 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 दिबरा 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 दिबरा. हालेलुया, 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 हालेलुया. हर एक खत बजार आहे जेजूच्या नावान, जेजूच्या क्रूसावणावर पडू दे. या मागण्या संबंधाच्या वेतनाचा हर एक आवाज, इमोशन्स, हर एक स्मेल, हर एक तरहचे थॉट प्रोसेस, सगळे इन्स्ट्रुमेंट, सगळे एनर्जी जेजूच्या बहुपवित्र अमलेक रक्तान आमचे सगळे सकल जेजूच्या अमल रक्तान नितळ झाले जाऊन दे. जेजूच्या अमल रक्तान खबर झाले जाऊन दे. जेजूच्या अमल रक्त देवान येऊ दे. जेजूच्या अमल रक्त वळण येऊ दे. आमच्या मतीचेर, आमच्या चिंतेचेर जेजूच्या अमल रक्त वळण येऊ दे. आमच्या सगळ्या पुढच्या विश्वासाचे जेजूच्या बहुपवित्र अमल रक्त वळण येऊ दे. या घडी आमच्या हर एका आमच्या उघडेपणाचे जेजूचे बहुपवित्र अमल रक्त देवान येऊ दे. आमच्या हर एक वाईट अस्कर जग्याने जेजूच्या अमल रक्त देवान येऊ दे. आज आमच्या कुटुंबाच्या हर एका एरियात जेजूचे बहुपवित्र अमल रक्त वळण येऊ दे. जेजूचे बहुपवित्र अमल रक्त वळण येऊ दे. जेजूचे बहुपवित्र अमल रक्त वळण येऊ दे. हालेलुया, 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 हालेलुया.
हालेलुया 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 पाऊल आणि स्तुती पाऊल सिलासन ज्यांना स्तुती करताना बांधसळाची दारा मोठे झाले सांकली तुटून पडल्या या घडी या बुरग्याने स्तुती करताना यांच्या जीवितात असल्या हर एक सांकली जेजूच्या नावात जेजूच्या पवित्र नावात जेजूच्या बळवंत नावात तुटून पडू दे तुटून पडू दे तुटून पडू दे जेजूच्या नावात जेजूच्या नावात तुटून पडू दे तुटून पडू दे जेजूच्या नावात जेजूच्या नावात जेजू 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 तुझी कोर्टाचे केस जेजू समर्पण देऊन माग हर एक सांकली तुटून पडू दे जेजू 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 दुश्मन खायचे सांकली तुटून पडू दे हालेलुया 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 जेजू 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 Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. जेजू आमची चिंतना पारखो देव तू स्तुती करता जे कितें तुझ्या मतेन चेतून आसाय ते सगळ्यांची जो कळीत आसा सगळ्यांची जो कळीत आसा जेजू तुकाच पळोवन आसा सुबह वो अपने घर के काम वाली है ना घर पे जेजू जेजू रिया शियारा ला बराबरा आज या पहिल्या खणात माग्या आमचेर हर एकल्यांचेर तासो आशीर्वाद शांतीसो आशीर्वाद देवन येवचे पासून सांगाता म्हणून येऊ तर 3 पट्टी घट्ट तलान क्लेम कर माग्या Psalm 29:11 सर्वेस पर आपल्या परजे सकत दितलो सर्वेस पर आपल्या परजेचे शांतीचो आशीर्वाद घालतलो Psalm 29:11 सर्वेस पर आपल्या परजे सकत दितलो सर्वेस पर आपल्या परजेचे शांतीचो आशीर्वाद घालतलो Psalm 29:11 सर्वेस पर आपल्या परजे सकत दितलो सर्वेस पर आपल्या परजेचे शांतीचो आशीर्वाद घालतलो नमान मरिये कृपेन भरले समज सगळ्या स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू नमान मरिये कृपेन भरले समज सगळ्या स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू नमान मरिये कृपेन भरले समज सगळ्या स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू Isaiah 54:17 तुझे विरोध वापरून केले कंचेच हातेर सुफळ जाऊनचे ना म्हणता देवाचे उतर आज विशेष सरान समयाच्या हातान समर्पित किती जणांचे कोर्टाचे केस असा कोर्ट केस कितेच सुख करू ना कोणी शिरखावन घालू शकते असा कोण नाव पाड करते असा आज तुझो भावार्थ दंडळते असा जाऊन करो आज या संवसारान कितलेशे जणा भावार्थान पयस वते असत समयाच्या तान बेठून दिव्या मागिया कितले जणांचे विजाचे इश्यूज असतात रिलीजाचे इश्यूज असतात इंडेमनिटीचे इश्यूज असतात समयाच्या हातान समर्पित दिव्या कोणाक लेफ्ट पायांत समस्या असतात विशेष करून लेफ्ट पायाचो वडले बोट एकतर शीर ओडल्या परी जाता आणि एकतर बोर्ड नातल्या परी अनुभव जेजू तुका याकडे स्पर्श करनासा
स्पर्श करण्याचा क्लेम कर माग, समर्पण देऊन क्लेम कर माग, जिसं तुका स्पर्श करता. विशेष जणांनी कितले जण कामाक वेतात, कामाकडे सांभाळतीनात, कामाकडे दग दितात, कष्ट ते असतात. कितले जण जावं पुरो काम सण वचच्या परी तांकां इरिटेट करण्याचा जावं पुरो टॉक्सिक एन्व्हायरमेंट जावं पुरो. कितले जण कामाक गेल्ल्या कडे खोडीची दोगदणी दितात. विशेष सगळे सोम्याच्या समर्पण देऊन सांगा म्हणून उत्तर 3 पटी घट्ट जाण्यान क्लेम करूया. आयझाया 54:17 तुझे विरोध वापरून केल्ले कंचे हातेर सफळ जावचे ना, तुका गुन्यांवकार करता ती हर एक जीभ फटकेरी म्हूण तू रुजू करतली. आयझाया 54:17 तुझे विरोध वापरून केल्ले कंचे हातेर सफळ जावचे ना, तुका गुन्यांवकार करता ती हर एक जीभ फटकेरी म्हूण तू रुजू करतली. आयझाया 54:17 तुझे विरोध वापरून केल्ले कंचे हातेर सफळ जावचे ना, तुका गुन्यांवकार करता ती हर एक म्हणून तू रुजू करतली. नमान मरिये कृपेन भरले समज सुमयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू. भगवान मरिये देवाची माया खातीर विनंती करात आणि माझ्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले समज सुमयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू. भगवान मरिये देवाच्या माया खातीर विनंती करात आणि माझ्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले समज सुमयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू. भगवान मरिये देवाची माया खातीर विनंती करात आणि माझ्या मरणाच्या वेळार आमेन. साम 142:7 बंदखाणींतलो म्हाका भायर काड आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो. आज कितलेशे जाणा विंगड बंदखाणीन सांपडल्यात. कितले जाणांक स्तुती करूंक जायना, कितले जाणांक देवाचेर पात येवंक जायना, कितलेशे जाणा तांच्या जिवितांत असल्या कष्टाद्वारे निराश जावन येते आसात. कितलेशे जाणा आज बरे मागण्यार असले मनीस मागण्यार सोडून येते आसात. आज विशेष समर्पण आमकां कितले जाणांक आज निराश आसा, कितले जाणां डिप्रेशन आसात. सोम्याच्या तान भेटून दिवन मागया. तशेंच समर्पण दिवया. कितले जाणां काम ना, कितले जाणांचे विजा नासतना तांकां जावंक पुरो एब्सकॉर्डिंग गेला, ट्रॅव्हल बॅन केला. कितले जाणां फायनान्शियल प्रॉब्लेम आसात, कितले जाणां कोणा पैसे दिले फाटी मेळोनात, कितले जाणां एजंटाक या बिल्डराक पैसे दिले तांकां कोणे चीट केला. सोम्याच्या तान भेटून दिवया. त्या हर एकल्यांक माग्या. कितले जाणांचे रीण फारीक करूंक जायनासतना ताचे घर आता येला मागलते आसतात. सोम्याच्या तान समर्पण दिवन मागया. आमच्या सोम्याक असा जालें की तेच ना, त्या सोम्याच्या तान समर्पण दिवन सांगाता म्हणून हे उतर 3 पटी घट्ट तळान क्लेम करया. साम 142:7 बंदखाणींतलो म्हाका भायर काड आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो. साम 142:7 बंदखाणींतलो म्हाका भायर काड आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो. साम 142:7 बंदखाणींतलो म्हाका भायर काड आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो. नमान मरिये कृपेन भरले समज येसुवे आसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू. भगवान मरिये देवाची माया खातीर विनंती करात आणि माझ्या मरणाच्या वेळार आमेन. मान मरिये कृपेन भरले समज येसुवे आसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू. भगवान मरिये देवाची माया खातीर विनंती करात आणि माझ्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले समज येसुवे आसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू. भगवान मरिये देवाची माया खातीर विनंती करात आणि माझ्या मरणाच्या वेळार आमेन. साम 55:22 तुझे वजे सर्वेस्पराचे आणि तो तुका सांभाळतलो. आज सोम्याच्या हातान समर्पण दिन मागया. या कणात विशेष सोम्याच्या हातान समर्पण दिन मागया. आमची कितले जण पिढे आसात हर एकल्याची पिढा सोम्याच्या हातान भेटून दिवया. टीबी, ब्लड प्रेशर, एड्स, कॅन्सर, डायबिटीस, पाट्याच्या कणाची दुख, पेंटाची दुख,
नर्व्हचे इश्यूज, 1-2 महिन्याचो भुरगो लारिंगो मलेशिया त्या पिढ्यान क्वेश्चन आसा. 1-2 हप्त्याचे भुरगे हॉस्पिटलांत ऍडमिट केला, सिरियस आसा. त्याच्या मोशनांत रगत आसत आसा. 2 महिन्याचे भुरगे कोण व्यत्यय आसा आणि मोशन त्या वंक आणि रगत व्यत्यय आसा. समर्पण दिव्या ऐकन म्हणलो एक भुरगो पडोन सुमार 5 वर्सां आदी पडोन ताच्या तकलेक मार्क जावन ब्लड क्लॉट जाल्ले. ह्या दिसांनी डॉक्टरान सर्जरी करचे म्हणला आणि सर्जरी केल्यार कंप्लीट रिकवरीक 5 वर्सां लागतात म्हणला. सोम्याच्या हातान भेटून दिव्या. कितलेशे जाणां भुरगीं प्रायेन वाडते आसात पूण कुडींत मानिकी भुरग्या बरीच आसात. सोम्याच्या हातान भेटून दिव्या. लिनाबाईचो पायाचो घाय कंप्लीट कोण सांगचे पुस्तक त्या घायांत आसचे हर एक इन्फेक्शन जेजूच्या अमोलिक रक्तान नितळ जावन दी. जेजूच्या अमोलिक रक्तान नपैस जावन दी. जेजूच्या अमोल रक्तान नपैस जावन दी. कितले जाणांचे केस जडतात, कितले जाणांक केस जडता म्हणून टेन्शन आसात. सोम्याच्या हातान समर्पण दिवन मागया. सोम्याच्या हातान समर्पण दिवन मागया. कितले जाणांक आर्थरायटिसाचे समस्या आसात, नी पेन, पीसीओडी इश्यूज, गर्भाचे समस्या, युरिन इन्फेक्शन, गाल ब्लॅडर समस्या, किडनी स्टोन, जेजू स्पर्श करू दे. जॉन्डिस, अल्झायमर, अलर्जी सगळे जेजूच्या कृसावणात वचून पडू दे. मायग्रेन ह्या सगळे सण्ण सदी जेजूच्या नावान, सण्ण सदी जेजूच्या नावान. बॅकबोन समस्या L4, L5, L6 कंप्रेस जाला म्हणला डॉक्टरान, गॅप आसा म्हणला डॉक्टरान. जेजू ताजो उजवा हात ह्या सगळ्या लावन दी. जेजूच्या हातान तावन वाळचे, जेजूच्या घायान तावन वाळचे. ते रगत त्या जाग्याचेर वळोन येवन दी. आयसाया 53:5 ताच्या घायावर बी कंप्लीट हिलिंग जावन दी. हिलिंग जावन दी. सगळे पिढ्यास्तांक सोम्याच्या समर्पण दिवन सांगाता म्हणून उतर 3 पटी घट्ट तळान क्लेम करया. साम 55:22 तुझे वजे सर्वेस्पराचे आणि तो तुका सांभाळतलो. प्रामाणिक मनशाक तो कधीच धडडूंक दिवचो ना. साम 55:22 तुझे वजे सर्वेस्पराचे आणि तो तुका सांभाळतलो. प्रामाणिक मनशाक तो कधीच धडडूंक दिवचो ना. साम 55:22 तुझे वजे सर्वेस्पराचे आणि तो तुका सांभाळतलो. प्रामाणिक मनशाक कधीच धडडूंक दिवचो ना. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सगळ्याचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सगळ्याचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सगळ्याचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू.
Bagaimana bagainya या क्रियेच्या कणांचा जाता जाल्यार आमी दिंबेर पडया दोनी हातांच्या वयर उबारया. आमचे कुटुंब जेजूच्या हातान भेटून दिवया. ही सगळी मागण्या जमत सुमाच्या हातान भेटून दिवया. ही मागण्या जमत तुमची मागण्या जमत तुम्ही हर एकले ह्या मागण्या जमतीचे सांदे जावन आसात. तुम्ही हर एकल्यानी या मागण्या जमतीन एक ना एक रितीन वावरूंक आसा. या जमतेच्या वाडावळे पासत जमतेची वाडावळ म्हळ्यार आत्मे बचाव जावचे पासत आमी मागूंक आसा. आत्मे बचाव जावचे पासत आमी मागूंक आसा. कोणाक राईट हातांत गांठीच्या की इल्लेशे वयर कितें समस्या आसा दूख आसा तदल्या तुका तोपल्या परी जाता. जेजू तुका ह्या घडये स्पर्श करनासा. आत्मे बचाव जाताना आमी हेरां पासत मागताना ऑटोमॅटिकली त्या मागण्या जमतेत अजापा विस्मितान घडतात. आमी तयार जावंक जाय. जशें मरियमाय म्हणाली, येस आय एम रेडी, लेट इट बी डन टू मी अकॉर्डिंग टू युअर वर्ड. तुझ्या उतरा प्रमाणे मुझे ते जाव. जशे इसाया प्रवादी म्हणालो, हांव तयार आसा, म्हाका धाड, हांव तयार आसा. आज देवाची उतर म्हणटा, नांगराक हात दिवन पाटी पळयता तो देवाच्या राज्याक योग्य न्ही म्हणून. असं म्हाका आनी तुका हर एकल्यांक देवाच्या राजांत सोम्यान आपोवणें दिला. नांगराक हात दिवन मुखार पळोवन फुडें त्या क्रुसाक पळोवन चलोंक आमकां आपोवणें दिला. आमी ताचेर नदर घालतना आमी भियेवची गरज ना. आमी सारके दिशेन येता आसा. आमच्या फाटल्यान आमकां कोण आमची पाट धरून येता ते भियेवची गरज ना. जेन्ना फारावाचे सैन्य इस्रायल परजेक पाट धरून येयले, तो लोक फुडें गेलो आमच्या दर्यांतल्यान. लोक इस्रायल परजा बचाव जाली. फारावाचे सैन्य तांच्या रथां सवेत आमच्या दर्यान पडले. तांकां मुखार वचोंक जालें ना. तांची रथांची चक्रां थंयसर जाम जाली. जर आमच्या मुखल्यान जेजू आसा, आमी जेजूचेर नदर घालता, फाटल्यान आमकां कोण धांवडावन येता ताका भियेवची गरज ना. तांची चक्रां जेजू जाम करता. आज मागया हे सगळे जमत आशीर्वादी जावचे पासत. हे सगळे जमतच्या वाडावळे पासत मागया. सगळे कुवेट राष्ट्र पवित्र मेंबरच्या पासत मागया. कॅनडाचे सगळे राष्ट्र पवित्र मेंबरच्या पासत मागया. हांगाचे सगळे मिनिस्टर्स, सगळे गव्हर्नमेंट आशीर्वादी जावचे पासत मागया. या युट्यूबाचेर आणि झूमाचेर तुम्ही कितले जाणां मागून आसात. या युट्यूबाचेर हे मागणे मुग्ध जाल्या उपरांत कितले जाणां या युट्यूबाचेर हे मागणे पळयतात. हर एकल्यांक ते उतर क्लेम करतना तांकां स्पर्श जावं दी. ह्यो व्हिडिओ पळयतात ताका हर एकल्यांक आशीर्वादां देवान येवं दी. कितले जाणां बर्थडे
एनिवर्सरी सेलिब्रेट करण्यासाठी विशेष तांकां सोम्याच्या समर्पण दिवया. आज कितले जाणां इंटरव्यू करचे आसात, कितले जाणांक मायग्रेशनाक अप्लाय केला, कितले जाणां PR अप्लाय केला, कितले जाणां युनिव्हर्सिटींत सीट मेळच्या खातीर राखून आसात आनी की सगळ्यांक सोम्याच्या तान भेटोवन दिवया. कितले जाणां सैरीक कॅप आसात मागून आसात, सोम्याच्या तान भेटोवन दिवया. सांगात म्हणून घट्ट तळान हे उतर 3 पटी रिपीट करूया. साम 119 105 तुझे उतर मुझ्या पावलांक दिवो, उजवाड मुझ्या वाटेसो. साम 119 105 तुझे उतर मुझ्या पावलांक दिवो, उजवाड मुझ्या वाटेसो. साम 119 105 तुझे उतर मुझ्या पावलांक दिवो, उजवाड मुझ्या वाटेसो. मान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगेन मरिये देवाच्या माया बाबा आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगेन मरिये देवाच्या माया बाबा विनंती करता आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगेन मरिये देवाच्या माया बाबा विनंती करता आमच्या मरणाच्या काळी आमेन. हालेलुया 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 घट्ट तरह करिया. हालेलुया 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 हालेलुया. प्रिसिल्ला, सुरेश, लिली फुर्टाडो, मेविस, सुरेश, मारिया लोबो, माइकल, लिजी, लापिता, जविता, मारिया लोबो, सुसन, जुलिया डी सोजा, फियोना अल्फोंसो. हालेलुया हालेलुया हालेलुया. लीना जेकब, हालेलुया हालेलुया हालेलुया. मेर्सी रॉड्रिगस, हालेलुया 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 हालेलुया. इवेट, जॉयस, माइकल, लीना, मेलविन, शरल, सोनल, ट्रेजा, हालेलुया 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 हालेलुया. लिडविन, वैलेरियन, सोनल, ऑडलिन, हेनरी, मार्गरेट, क्रिस्टन, मिल्बन, सविता, अनिल, ग्लोरिया, शारोन, सिरिल, कैसी, हालेलुया हालेलुया हालेलुया. विक्टर, विविया, रॉनी, हिल्डा, जेन, एंडी, अनुरा, बेनेडिक्टा, जेनिसिया, जिशल, सिंड्रेला, जेम्स, जेसी, जूलियट, स्टेफानी, जेसन, स्टीफन, हालेलुया हालेलुया हालेलुया. विशेष तरह ज्योतिक तुझ्या गर्भ असले भुरग्याक विशेष तरह आशीर्वाद देवन येऊन देवाचे आशीर्वाद देवन येऊन सगळे मुगले दीस जेसू त्यांच्या संगत रावून त्यांना सलवर्दी मोरी माई त्यांच्या संगत रावून त्यांच्यापासून मागदी. हालेलुया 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 हालेलुया. रिया शिराला बरा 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 बरा. हालेलुया हालेलुया. जेसी, हालेलुया. लीना डिसोजा, लीना वाज, लिडिया, नान्सी लोबो, प्रदीप, प्रिया, विल्सन, प्रिंसन, विन्स्टन, वायलेट, हालेलुया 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 हालेलुया. तारा, वृंदा, रॉकी, रेनविक, देवा या हरिये का तुझ्या प्रिया समापित देवा. तुझ्या दैव कृपेन बर देवा, तुझ्या दैव आशीर्वादन बर देवा. आयचे सा हातिकांच्या हरिये का कामाचे आशीर्वाद घाल देवा. आज बाहेर भीतर वेता तुझ्या संगत राव खुद देव राव देव देवा. आज विशेष तरह देवा दैविक पुत्राचे स्पर्श तांकां लाभई. दैविक पुत्राची सकत तांच्या जिवितांत वळण येऊन दी. तो दैविक मोग तांकां हरियेकला सलन वर दे जिसच्या पवित्र आणि बळवान नावान मागता. आमेन आमेन आमेन. नमान मरिये कृपेन भरले तुझ्या सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. प्रेज द लॉर्ड. आज शनिवाराचो दीस. या मागण्या उपरांत युट्यूबाचेर ब्रदर फ्रांसिस लोबोसो टॉक आसा आणि 15 मिनिटांनी. कुवेटचो टाइम 8 वरां, इंडियाचो टाइम 10:30 वरां ब्रदर फ्रांसिस लोबोसो टॉक आसतलो. ऐका आणि हेरांक तुमी धडा. तशेंच ज्या कोणाक ह्या मागण्याद्वारे बरेपण जाल्लें तुमकां टेस्टमनी दिवंक आसात आणि कोणाक पेटिशन धाडूंक आसात 9900332411 या नंबराक तुम्ही पेटिशन धाडा. कोणाक म्हजे लागीं उलोवंक आसा जाल्यार तुम्ही म्हाका मेसेज धाडा. पयलें म्हाका टायम केदला आसता तुमकां फाटीं मेसेज करता. तशेंच या मागण्याच्या मदतीच्या सगळ्या गरजा पासून मागा. विशेष आमच्या सगळ्या टीमा पासून आमच्या आमचो स्पिरिच्युअल डायरेक्टर फादर अँटनी लोकेसा पासून
आणि सगळ्या लोकांपासून विशेष तरान मागा. देव तुमका हर एकला आशीर्वादाने पेसावाने कृपेन बोलून दी. God bless you. Praise the Lord. Thank you, brother. God bless you. Praise the Lord. God bless you. Good night. Praise the Lord. Thank Good you, night. brother.